कौन चीज मर्दा छुपा के चले ले या औरत देखावे सरे या माए देवरू औरत। तन की बता के देखावत। अरे भौजी कौन सवाल पूछ देलू भौजी, रुका तने सोचे था भौजी। अच्छा हम जानत रही कि तू सोचे लगबा हो। हाँ समझ में आ गई भौजी, आ गई। बताओ तने सुना। बतावा बतावा। हाँ सुना। और पर्स बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले, और पर्स बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले औरत देखावे सारे आमा ये